ता के जी लज खणी आया आयो अरे शिकार बनना है बेशर्मिया बेशर्मिया यो तहां मां के सोचो होता मां के जी लज खण के जी इज्जत खण के जी औरत खण के जी न्याणी खण भाऊ शेरल ये चनेसर खान जी भेड़ा भाऊ शेरल चनेसर असांजो असली दुश्मन आ मिठल दिल थी चे त कारतूसी हिक कोड़ा है फिर बाहर कड़ी छड़िया है बड़े हेड़े असांजी दुश्मनी वडेरे चनेसर खान सा है उनजी मां भेण सा ना है तहां यो गलत कम कयो आ नज़ीर तू भी आज तो को गलत कम थी वा नज़ीर गलत कम थी वा भाऊ शेरल चनेसर असांजो लड्डियूं लताड़ियूं हो ज़ालिमा पर नज़ीर उनजी भेण त असां सा को भी जुल्म न कयो आ हर का बकरी पांजे पाए टंगबी आ मिठल जी भाऊ शेरल इन्हीं के वापस क्यों हाणे जो हाणे हींअर जो हींअर कीअं मुमकिन आ भाऊ शेरल कुछ ध्यान कर मुखे मरम मारे विझंदो दिल में गालियूं थींदियूं अरे दुनिया छा चवंदी त शेरल न्याणियूं तो खणे ये बराबर आहे असां खां गलती थी आ पर चनेसर इन छोकरीअ खे जिंदा न छॾींदो यो तोखे सोचण घुरबो हो इन सॼे वाक़े जो तू ज़िम्मेवार आहीं नज़ीर तू मां भेण वारो आ नज़ीर ॻाल्हि तू भी भेण वारो होए याद कर जे असां भी ईअं कयूं त पोइ चनेसर खान में ऐं असां में कहिड़ो फ़र्क़ु रहंदो ॿुधाए तहां पंहिंजा कंध झुकाए छॾिया तहां पंहिंजा कंध शर्म खां झुकाए छॾिया त मां पंहिंजे हिन कंध जो छा कयां पंहिंजे कंध जो कपियास कोयास कानी कया न कंध खे नज़ीर ॿुधाए भाऊ शेरल असां हिन खे इज़त सां घर पहुचाईंदासीं इहो वाइदो आहे तोसां ठीकु आहे मां भी तहां सां गॾु न्याणी हिन चूहे मां गुम थे अगवा थे ऐं असां निडरियूं कयूं लानत असांजी गैरत ते रईस न रड़ न वाको ओचितो केरु आयो माना त घर खां ॿाहिरि न निकिरूं असांखे हक़ न आहे जो ॻोठ जे के पाड़े ओड़े में कंहिं सेड़ संगत ॾांहुं पेर भरियूं पोइ चवंदा त वॾेरा खंगनी कोन था को पेड़ को खुरो होता रे ये लुच्ची होंदो शेर जेको कम पुट करे वा रईस मुठा सिंह ते शेर लगी कयो शक्का बाबा जे पक्को जे आ न हेल ताई उडेड़े छड़िया सा बाबा के ताकत आ के ताजी जीव में पैर पाए इयो कम पुट शेर कयो होंदो बाबा हलो सब हलो गोठ जो नंगा जे शेर इयो कम कयो आ तवा गोठ वाला फैसलो कजो मुझो नंग खजो आ आई कंध मुझो चोकियो आ चनेसर खान या मानू या पुलिस में मिली सके ये न कयो जो को बियो रस्तो वठूं नज़ीर मारिया से दुदाना ये ठीक है मानू न मानू जी जात अचो सिद्धो लगो पियो
एॾिस झंग खां पोइ चपर ते थो वञे कमु पुट लॻो पियो बाबा बेली शेर लाइ सुठो कम ना है कयो मुर्स जो वट्टा किथे नंगर खान जो पुट चनेसर खान किथे पशकल जो फल अचो मुछा पानी न मिलंदो पानी घोड़ा पानी मिठला नज़ीरा फकीरा यार किथां पानी आहे मारो के शाबाश ओ शरल पानी खोड़ अंधन मुल्ताला दो हींअर ई पानी हथ करे था अचूं हल भाउ वलिया मारो के फकीरा मारो के पानी तू भी चके घट घड़ी दे ना गाल बुध तुझो नालो छा खानजादी बराबर खानजादी है आखिर नगर खान जी थी आई न पर चनेसर खान जी भेण चवाईंदे लजी थींदी आया तोखे झंग में चढ़ जो केड़ो लाचार सी थी न पांजे भाउ चनेसर जा फाल हे त मां शेरला जे बे हथ जी वञा त पोइ मां पंहिंजी तोते जी तलाश में आई हुअमि खुश आहियां कि तोसां मुलाक़ात थी खुशी केड़ी खुशी एक भागेले सां मिलण जी खुशी पाण खे भागेलो न सद मां त तव्हांजो इख़लाक़ ऐं मुरवत ॾिसी सरई आहियां तोड़े जो चनेसर खान मूंखे ज़िंदा कोन छॾींदो पर इन आसरे ते मरंदसि त दुनिया में माण्हू मौजूद आहे खानजादी हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधाए तोखे पक्का त चनेसर तो ते शक कंदो पक्का अथम मूं वरण कोन पे चाहियो शेरल सिर्फ़ तुंहिंजी साख जे करे मां मोटी थी हलां छा तूं असां सां जंग में रही सघी आहे तव्हां रही सघो था त मां छो न रश बुधो अथम त नगर खान जी न्याणी अगवा थी वई आहे हाँ अगवा थी आहे तुझे पुट शेर लगवा कया जंहिं लाइ तोखे चयमि त हारी छॾाए ॾे न ॾिनई न हारी रईस चवे थो त मूं वटि साम्हूं आहिनि साम्हूं कोन छॾींदुसि कौन छॾींदो जो दोदो आहे न पराया हक़ तो गज़ब करे पर हाणे नंगर खान जी न्याणी साम त कोन पई हूंदसि हुनखे त दुश्मनी में अगवा कयो अथसि अड़े जे मुर्स आहे न त बलिदान पियो अथसि साम्हूं विड़े पोयां धक हणण ऐं इज़तूं खणण इहा मुर्सी आहे रईस शेरल अहिड़ो बेगैरत कोन्हे जो ॻोठ जूं न्याणियूं खणंदो ही पहिरां पिया वञनि असां पाण खयां न तुंहिंजो पुट कमु पुट करे वियो आहे तुंहिंजी गंध धूड़ पई पए चराग पैदा थियो आहे सभु को बच्चा घरनि में वारे इहो मुश्किल तूं नथो मञी न बख़्शल मां बि नथो मञा पर शक त सभिनि खे आहे ॿियो केरु आहे जो चनेसर खान जे कुत्ते खे भितर हणे ही त चनेसर खान जी भेण आहे ऐसा या शक मयो इहो कम सिधो सो शेरल जो आहे जेतर सच कूड़ साबित थे तेतर बख़्शल आजाद घुमे मुझे दुश्मन जो पी कोठ जे घिटिन में मुझे हाउ ते मुंग डरींदो होते ये कौन थींदो कमदार दीपोतर बख़्शल के खंबे स्कूल वारी ओताक में नव नीर
डावणी वणी निरुआ वांगुर थमे छॾियोसि जे मानी घुरे न त मुंहुं वारे बुलटाक जूं चुसियल हॾियूं खारायोसि जे पाणी घुरे न त कुत्ते वारी चट मां पीआरियोसि घणो ॾिठोसीं घणो सठियोसीं शेरल हूअं न सुधरंदो कमदार यारू वठो पड़े के कम पुट कयोसि ऐसे ॾाढायूं एतिरियूं कर जेके बर्दाश्त करे सघी बकवास बंद कर पोड़ा अरे छाजू ॾाढायूं सुतीअ जे कोके खे उभो छॾिबो त पेर फाड़े विझंदो इहो निमियो चङो आहे असांजे पेरनि जी धूड़ असांजे अखियुनि में हाणे लोही ऐं लॼ जो सवाल थी वियो आहे वठी वञोसि पेर ऐं हथ किले सां ॿधी छॾोसि सता काबू कयोसि वालेकुम सलाम वाओ खुशाबा अल्हम्दुलिल्लाह दुआ तमा खुश आयो साईं खैरा रब जा शुक्र है एहसान मुझे मौला जा बहु हाल वाल खैर गाली आहे त असांखे वॾेरे चनेसर खान जे ॻोठ वञणो आहे ये छोकरी थकजी पई आहे ऐं चऊं था त उठ ते विहार ते पहुचाईंदव हां साईं भली भली दोस्तन यारन के असल वाले कमादा जे करे ते आया सो मणु है वो बेवफा ये सदिन दोस्तन यारन के असल वाले कमादा जे करे ते आया सो मणु है वो बेवफा ओ दिल ने भागी जे करे आया यूं केडो परे ओ दिल ने भागी जे करे आया यूं केडो परे अगे तहा माखी अखा मिठा जे करे ते आया सो मणु आहे वो बेवफा ये सभिन दोस्तन यारन के असल वाले कुमदा
रसम को करे शेरल ते रईस जी भेण अगवा करे विया। अम्मा जुल्म लाए ॾिनो अथसि असांखे त डपु थी पियो आहे अदो जानू रेस सां गॾियो थो वठे खुदा ख़ैर करे बाक़ी हवा खे छा आहे ख़ुशि थिए संदसि भाउ कोट खटियो आहे ॿुढी नथो मरे नियाणियूं थो खणे अदो शेरल ईअं नथो करे सघे सवाल ई पैदा नथो थिए। माठ कर माठ कमज़ात कमीनी नथो करे सघे सवाल ई पैदा नथो थिए सॼो ॻोठ पहिरां खड़ी वियो आहे। कमज़ात त अव्हां आहियो जो कंहिंजी ज़ात नथा सुञाणियो अखियूं ॿूटियल अथव। अदा शेरल ईअं नथो करे सघे। बात ने समाइए के वरी कुत्ते आरो सिद्ध यू सब डाड़ी कूड़ियो हिया आकड़ी गामो जी दिया इसी वरी चाके कम करवाई हाणे न जूतो। छोकरी भी यह दावा करे थी तो आखे राजनीति मूजिब सजा दी मां साख सां चवां थो त तुझी साख कबूल नाहे तू धारा लाई तुझे साख जो पलो कबूल नाहे। होता है जे छोकरी के था मारियो तो पो मिलकत ता हथ खणो बाबा साख वठी छोकरी के पाण वठी कयो त मिलकत यतीम खाने दे हथी दवा कम पुट थी वेंदो आहे। तो जुल्म कयो आहे तो जड़ा कत्ल जे लायक न शेरल यारू छोकरी मूं लाइ मसीद वांगुर पाक ऐं पातरा वडेरो जेड़ी भी साख चवंदो ॾींदो सांस। मां ग़लती जो एतिराफ़ कयां थो बिल्कुल ग़लती जो एतिराफ़ कयां थो। जे वडेरो पंहिंजी भेण खे ग़लती जी माफ़ी ॾे जेका हिन खां थी आहे त मां क़ुरान पाक खणी पंहिंजे मथे ते हिन खां माफ़ी वठंदुसि। वैसे कलाम पाक खां वधीक ॿियो कहिड़ो वेसा आहे हू पंहिंजी ग़लतीअ लाइ माफ़ी वठे थो। वैसे सोचणु घुरिजे हरू भरू खून ख़राबो अलाह खे पसंदि न आहे। यारो थोड़े नथी हक़ जी ॻाल्हि कर। वैसे ॻाल्हि त वरी साख पत जी ॾिस साख न वठीसि पलांद रहल छॾीसि कम पुट कंदासीं। छोकरी रवानी कर शेरल तव्हां सभिनी मां को ज़िम्मो खणे छोकरीअ खे को नुक़सान न थींदो। छोकरीअ खे नुक़सान न थींदो सॼो राज ज़ामिन आहे। बाक़ी तोड़े साखी पति रही शेरल इन ॻाल्हि खे ॾिसंदासूं